কনে যাবে গে হাগে গে মাকে জিগল ঢলে হেলে গে हमरे हागल जू लागे एगल बेसिएचा बाबा इसन फाका जगन हाकते का आराम सुली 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 बातास भाले बुझाला जेमन घर पायखाना कन से मनुष्यन मिस कराय ना वो भाले लागलो बाबा हाकते जाए का जाबी अच्छा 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 हरदी बाड़ी जा जा हरदी बाड़ी जा कोने जा हाके गेले गे पायखाना जे केने हमको तो हवास मने है अच्छा की का झकला महानी के घर पे पायखाना टा केने पायखाना घर হয় हम तो पायखाना ने हागिला जंगल बाड़ी ने हारे हागिला का जंगल बाड़ी रे हाय এটা হানিকে বংশগত পরম্পরা এটা তো ঐতিহ্য জঙ্গল বাড়ি না হারি হাগিলা জঙ্গল বাড়ি না হাগে লাগতো আমি এখন নতুন বউ হয়ে গে हम जंगल बाड़ी हागे जाबो जमींदार के बेटी आला के गे जंगल बाड़ी ने हागी के छप्पा खाट के दिना हागे देवती जे घर खाए से घर हागी गे आना हागी इरा कौन दारल कर गया कथा जमींदार कर बेटी माने का हागे तो नी तोर बेटा के बियाह देली है नতুন बहू लागे और हम जंगल ना हागे जाबो 10 दिन हागे ने देखबाई हां के तो देखता मारे गुलाम कर बेटी आला के जंगल बाड़ी ने हागी तो कने हागी जंगल बाड़ी ने हागा के हानि के दिन काल चले गला जंगल बाड़ी ने हागा के हम दू छेल माग बुढ़िया जाती जंगल बाड़ी ने हागा तो कने हागी तोनी रकम पे हम निर्लज्ज है ने पावे अरे का केती नहीं मोन हम साला अतरा नदी कल जाके और हैक के शांति में बात ही मोन का सुन बाबू हाँ ना कथा स्पष्ट के दो थो आम घर कर पायखाना बनाने पाप से का कहत है तर बड़े पायखाना कर हाथ वाला गे कुना जर कथा गे पायखाना के हग है ना जे घर पायखाना रहला से का लक्की बास ने कर रहला 7 दिन से हम पायखाना खोज करने पे है और 7 दिन से हम हागे नहीं पे है जंगल वाले ने हग बेता ने हग से फूल जाबे हमारी हागो ने कर बेटा का बात हम खाबो ने को आने खाक लगतो घर हने पायखाने बेसा हन जंगल ने हग का कहत तो है मां जरा के तो छटाई तर हागे नहीं जाय सको ना तो बदन लेके हागे जा तर बदन लागे मुना जगता गे अपने पायखाना घर मैडम बाप घर जाओ हगले हगले पर ताका हने पायखाना ने बनो हगत अरा जका तो दवा के याव हम पायखाना ना हम भागबे नहीं करबे हम जदी हागो त हम बाप घर जाके हागो पायखाना लागे का कथा के लागे नवा कनिया हाय दे एके पानी ढाला मुड़ी ने के कने हागे मुड़ी पानी ढाला नवा पुत्ते को राजगे काके दुए लागे एके मां माया आरी भी तो बाप दिन के सरकार के दुए लागे देखबी ना हमारा को ते पायखाना घर में हम बाप घर जा मां का कथा सुनी जंगल में हागे जा हम जंगल में नहीं जा हम बाप घर जाके हम बेट तक नहीं गेले ए जरा चले जा मायो इठा गाना बहुले बहुत सारा रहल ले जाते मायो एके बाप तिछे बेटा का प्रश्न के ये ठंडा ने के तेरे रेगल बहु छड़ा रहे रे पा मायो चाय रोली चल जा तब खाएगा हम बैग लेके चल जाओ ना जा रे और सुंदर बहू बात होती तोर घर पायखाना लगो और हम तोर घर के उबा ना का चल जा तू लाम कर बेटी लेकिन घर में से दिन हम आओ ना ले नहीं आओ हाँ ने आग लग तो जा रहा तो नहीं माय बेटा मां मामा कहां गेली मामा गे माय हमार बेटी दा को हंसा लेके कांदले काले हम 7 दिन से नहीं है गे मां काले में आता है को सहला ना काहला ना किसके रूप में रहला हमार कुछ नहीं रखा मां पायखाना बिगुड़ा 7 दिन से नहीं है गे 7 दिन से पायखाना खोज पे नहीं कि तू घर कोनो पायखाना न खो लागे मां काले पायखाना न के तेरे बियाह समय जब बियाह करते ले पक्का पायखाना है गोसल खाना है आगे कौन घरे बियाह दे इसमें हम घर बात नहीं खाए के किसने चला नहीं कहीं घरे
না তোর ঘর মাই বেটি কর ঘরে আলে করে ছাছার ভিতরে খালি ঝগড়াই লাগছে না পায়খানা না খাইয়ে ঘর কেন পায়খানা না ও তো আমার ঘরে পায়খানা কেটে নিয়ে নদী পাতা ইলাল কামলা আমার ঘর পায়খানা করতে তা হলো না বিয়া করো তারে 1 লাখ টাকা বেটি জানে হাঁকতে এটা হলো তোর কে যা ও বা আমার শ্বশুর ঘরে পায়খানা নেছে বা পায়খানা বিগুড়াম 7 দিন সে নিয়ে গিয়ে তুই পায়খানা দেখো সেটাতে কাজে ঝাড় লাগতে চলে ওইখান আরে ইয়া বেশি খালি হ না 7 দিন এই তোর সামনে গিয়ে যাবে তো তা বুঝবি না হাঁকাকে এখন তোর ভাত খাবো কিন্তু আমি এখনো লেগে যাবে না ভর্তি করে থাকতই দেখ লাইট বি কিছু তো বাগাতে হাম দিয়া ধারা রাখবই আচ্ছা চো চো বিয়ান ঘর যাবো চো দেখি কা হলো বিয়ান ঘর চো বিয়ান কথা লাগে ঢাকাল মুহি টাকা এতি গনি মে আতিস না ঘর ঢুকে হিন্দা নিকো তোর সঙ্গে বিচার হে হিসাব জানি আলা খাগে বিহানে পারাতে কে পানি না মুখে পানি একটা বিহানে কে আলা খাগে ওরা কি করি ঘরে পায়খানা না খোকা লাগে আমার বেটি কত জঙ্গলে হাগাতে বেটা হিলা तोनी ने लसराही ने लागी जे कल खाहिला से कल हगब के हगब लसराही जने वना हगब के এগে জানি কয় লাখ টাকা লাগতো যে পায়খানা নেই বানাহি জঙ্গলে হাগে যাসলা लाख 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 गे मैं हमार ऐतिह्य परंपरा में पैसा करे किल उन ढाल मुही के ढकनी मुही बिजी मुही बंदरी मुही आ का के सैती ने किसने का किस गे गे मैं लसराही जने कथा सुना गे ढाल मुही बंदरी मुही गे আজকাল কে জঙ্গলে হাগে যায় না গে বিয়ান বিয়ান कागला ने কালে তো সিগারা হলো গুল করা কা হলো না থামা আস্তা কো ফোনে নিস কর না हा का सिनाती है ता তে শুনো তুই তো নিজে নদী বাতা হাগে যাওয়া লাতুরি লাজ নেই লাগুন না गे मामोर का कथा सिना गे नेजरा मोर लागे गे से मोर के देखा गे तारा ने नेजरा मोर ना जब के देखे तू आ जाना हटे गले क्या बरे तू देखे जा गे এটা না কथा गे তে ঝগড়া করতে বা गेला আগলা নদী বাতা না দেখলা লাজ নেই লাগুন না ও তো হাসিরা না খানে নদী বাতাই না গতনি কা করবা কারা এগে বিয়ান বুড়ি আমার ভাতা দুনে রাহি নেই লাগক নে জানশুন কে দেবে हाँ कते देखली बाबा भगवान देख बीना नदी बताना हा गया जाते यार भूले के चलती ना ওই তো পায়খানা বানাবে এ শালা ইমান তো ছাচার পিছর ঝগড়া লাগে যাচ্ছে আমার তো এখন এক মরল কর দরকার এমনিতে না লাগে ঝগড়া নিমিটি পায় না করতে ঝগড়া লাগছে এই শালা আমার বুবুয়া भाग बत्तीस के बेटा बत्ती बहू कर खाली अथी गे मैं जा बहू करते तो कल रहा খবর দাঁড়িয়ে বহুয়া ভতিজ কহি পায়বা ভতিজ কহি কোনে যে চাপো এ জানি পায়খানা বানাবে না हम बेटी लेके चल जा हम पाइखा बना बेन का पिल बेच चली का करबा करा काय টাকা লাগতো দে তো পায়খানা বানাতে ডর করিলা काय টাকা काला লাগতো खा पाइखा बना बेन घरा लसराई बुरी माने पायखाना ने वाला घर लोग किने रहा আরে মাই তুনি শুনহান পায়খানা বানালে বলে ঘর নে লক্ষ্মী নে রহিলা दखबक लक जे घर में सुतपा से घर में पायखाना बना बागे जी ने गंधा ते घाट गले हाथ गल छी गे এত সুন্দর সুন্দর খাবি তো হাত পিতা নে গোধাতে গে अगे जानी अरी है बेटा का संबंध लेके तकन हागल दखने पैरी के डर ने हागल दखने पैरी होइजुन आते आते तो हम खून देले कुकरे हागल है ना तोरे हागल एगे हमारा हागल को पूरा हागल से ते ठीक रहेला हमरे हागल रहेगे आ एक डपार के भग डपार एक डपार होगे हे भगवान ना खाई तो खाक देले के पीछे के जेहली ए अतरा नदी का खखरा जिनु खाए छी बियान खाना बनाबे ना हम बेटी लेके घर चल जा ने बना फाम का करबा करा বিয়ান থামা তুমি করে অনেক ঝগড়া ছিলেন এই জনি চুপটিয়াও ফুল স্টপ कर दो है गान हम ऐसे मॉडल को बोला कर लिए मॉडल साहब तुम ही ना आवा आना हमार बेटी के विचार कर दो এনে সমস্যাটা না সমাধান করে দাও তো আচ্ছা সবাই বুঝলে তনিকর সমস্যা টাকা
আসলে এই যে দ্বন্দ্ব তুনি ল্যাগ হোক গ্রামকার মডেলকে পর্যন্ত বলায় কে লেগে চলে হোক আসলে দ্বন্দ্বটা কা শুনিয়ে এই সমস্যাটা আমার বেটিয়া মুখে শুনুক মোড়ল সাহেব। উপর বেটা হাঁকে নতুন বিয়াকে কেন 7 दिन হলে আর 7 दिन পায়খানায় খোঁজ কে নে পাহে তাহলে हम পায়খানা নে নে হাঁকবে তো কোনে হাঁকবে কহ কুমন হাঁকে জঙ্গল না হাঁকে যায় কেন তাহলে নতুন বউ এখন জঙ্গল না হাঁকে যাবে কথা তো ঠিকই কে হোক सुना हारा कथा कहते हारे जुग जुग देर के जंगल वाली ने है काली और कोनी हिसाब पे वाला घर भीतर पायखाना करबे आ कोनी हिसाबे छिगे हागले हागल गम कत काट रहबे हानी আসলে শোনা এখনকার শিক্ষিত সমাজ কেউ কিন্তু পাথারনে হাগানে যাতি না আর এখন তুমি হয়তো বা মনে করো থাক যে পায়খানা বেচাতে আমার অনেক টাকা খরচ হয়ে যায় আসলে তো কিন্তু সেটা নেই এখন গ্রামে গঞ্জে অনেক এনজিও আহাই সেই এনজিও টুন্নে কিন্তু নাম লিখওয়ালে বিনা পয়সায় রিংস লাভ দিতি না আর পায়খানা নে হাগে একটা মনে করো যে সুফল হয় যেরকম খোলা মাঠ না হওয়া সেখানে কিন্তু মশা মাছি গিরেলা সেই মশা মাছি আগে কিন্তু খাবার না বেসেলা আর খাবার না বেশকে যে মল ত্যাগ করতি না এবং অবদিন কর এই যে মহামারী ডায়রিয়া কলেরা হবে না তাতে কিন্তু হাসপাতাল বা ডাক্তার খাল গেলে খরচ করতে এই পায়খানা বানাচ্ছে অনেক টাকা কিন্তু খরচ হয়ে যায় এমনও হতে পারে সেকর জীবনও চল যায় অতএব তোহনি যে আগলাই থির হক আগলা কালচার ধরলে হক সেটা ছড়কে আহক সব মন পায়খানা বেচা হোক এবং পায়খানা ব্যবহার করা হোক होय भला दादा ठीक के कथा कहले है आ सपन कर घर कर पचली हरदी खेत को लाखत ना हगे जा रे से भला मुकर बाप के भोर नजर देख दलक से लाजे कहां जा अपने जा उठाने पाते बेसोने पाते निष्काने पाते ढुकाने पाते से भला गे छिगे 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 भोर नजर भाग देख दलक भला দেন কথাটা বুঝে পালো हाय हाय बिया बुझिया पाले ইসন যদি অতুন দেখাবো তুন তো সব মান সমান খাওয়ালে তুমি होय गे कल कपक खाना ने कबे गे আর কি আলাপ তো যাই হোক পুতৌমান সঙ্গে যেহেতু তহনিকার একটা দ্বন্দ্ব হয়ে যাহান বিয়ানমান সঙ্গে দ্বন্দ্ব হয়ে যাহান তো আওয়া সব মন মিলকে তহনিও পায়খানা বেসাবক আর তোর বেটাকে लेके তোর পুতৌকে বিয়ান ভাষা लेके चला হোক आ छटकी आ गे माय टहनिया बहरने हग जबानल भोर नजर देख दफ्तर বহু হাঁকে ছেকে কোন যাবে अबिया कना मने ने करबग बिया हानिया तू कथा हत्ते হয় হয় খালি দিওয়ানাকে দেখো আমি নাই বাপকে মিলমিশ করে বই আমার বেটি যে তো সারা জীবন তোরে ঘরে রেতে हाय बिया हाय मारे से रहबा একলে রহবই आ जावा बिया के ले जा না তো ওখরে সাথে চল যাব না তুই এতে ঝগড়া করলে হয় না अरे हालत भाले तले हम रू बता न